भैया हम सिंगर अनिल दीवाना और साथ में प्रकाश सोनी आज दोनों लोग मिल करके एगो माई का भजन सुनावत तानी। अगर रउआ लोगन के अच्छा लगी तो प्यार जुड़ा आशीर्वाद जरूर दी। तो सुनी कैसे जी पूजा कैसे करी मैया, पूजा कैसे करी मैया, अरे पूजा कैसे करी मैया, पूजा कैसे करी मैया, ई बढ़ल परेशानी बा हे माई, ई कोरोना महामारी बा, ओ बढ़ल परेशानी बा, करुणा महामारी बा। अरे पूजा कैसे करी मैया, पूजा कैसे करी मैया, ई बढ़ल महामारी बा, ई करुणा बीमारी बा। अरे लालसा बा माई हम दुआरी तोहरा अइती, सैया से कोई लाल चुनरी मंगैती। अरे मानवा में आस बाटे चुनरी चढ़ैती, सैया से कह के मैया दुआरे पे अइती। कि मनवा में आसिबावे चुनरी चढ़ैती, सैया से कही के हम दुआरी तोहरा अइती। कि अब ऐसन बीमारी बा, ऐसन बीमारी बा, ई कोरोना महामारी बा, फैलल बीमारी बा। पूजा कैसे करी मैया, पूजा कैसे करी मैया, ई फैलल बीमारी बा, ई कोरोना महामारी बा, कोरोना महामारी बा, ई फैलल बीमारी बा। नमस्कार नमस्कार प्रणाम। भैया प्रणाम। और भैया हम चाहेम कि रउआ सब गीत के दुलार प्यार जरूर देम। हम और हमार बड़ भैया अनिल भैया मिल के एकदम। गइले हैं जा। जय हिंद भैया। जय हिंद।